यलया पाटन संग्रहालयस ख्वाःपाः अर्थात् मास्क प्रदर्शनी जूगु दु। नेपाल हस्तकला महासंघ व कोरियाया इम्कायोया सहकार्यय् प्रदर्शनी जूगु खः। नेपालया लागि कोरियाया राजदूत पार्क कायोङ लिसें यल महानगरपालिकाया उपमेयर मञ्जली शाक्य बज्राचार्यं प्रदर्शनीया उलेज्या यानादीगु खः। Thank you so खीरको लागि बिना र सरिता। Of love. प्रदर्शनीइ नेपालया खुइपाः व दक्षिण कोरियाया पीपाः ख्वाःपाः तःगु खःसा प्रदर्शनी शुक्रबार सुरु जूगु प्रदर्शनी आइतबाः क्वचाःगु खः।